स्वाहा अग्निगुं हृदयेनासनिगुं हृदयाग्रेण पशुपतिं कृष्णहृदयेन भवं जग्ना सर्वं मधुस्नाभ्यामीशानमन्युना महादेवमन्तः परिसभ्येनो ग्रन्देवं वनिष्ठुना वसिष्ठहनुः सिंहिनी कोशाभ्याम् उग्रल्लोहितेन मित्रगुं सौव्रतेन रुद्रं द्रौव्रतेनेन्द्रं प्रगिरणेन मरुतोब्बलेन साधन प्रमुदा भवस्य कंठगुं रुद्रशान्तः पार्श्व्यं महादेवस्य जक्रे सर्वस्य वनिष्ठो पशुपतेः पुरी तत्त हरि ओं ॐ स्वाभुवभु ओं वाजसमये प्रसवसमये प्रयतिसमये प्रसिद्धिसमये धीतिसमये क्रतुसमये स्वरसमये श्लोकसमये श्रवसमये श्रुतिसमये ज्योतिसमये स्वसमये जन्नेन कल्पन्तां प्राणसमये पानसमये व्यानसमये सुसमये चित्तञ्चम आधीतञ्चमे वाक्चमे मनस्समये चक्षुषमये श्रोत्रञ्चमे दक्षसमये बलञ्चमे जन्नेन कल्पन्तां ओजस्समये सहस्सम आत्मा चमे तनुस्समये शर्म चमे वर्म चमेऽङ्गानि चमे स्थीनि चमे परुगुंहि चमे शरीराणि चम आयुष्समये जरा चमे जन्नेन कल्पन्तां हरि ओं ज्येष्ठञ्चम आदिपत्यञ्चमे मन्नुस्समये भामस्समये मस्समये मस्समये जयमा चमे महिमा चमे बरिमा चमे पृथिमा चमे वरेखिमा चमे द्राघिमा चमे वृद्धं चमे वृद्धिश्चमे जन्नेन कल्पन्तां हरि ओं ॐ सत्यञ्च हरि ओं ॐ नमस्ते रुद्रमन्यवौतोत इखवे नमः बाहुभ्यामुत्तते नमः जाते रुद्रशिवा तनुरघोरापापकाशिनी तया नस्तन्वासन्तमया गिरिसन्ताभिषाकसेः यामिकुं गिरिसन्तहस्ते विवर्खस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुर्माहि गुंसेः पुरुखं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि जथाना सर्वमि जगद यक्ष्मगुंसुमना असत्त अध्यावोचत धीवक्ता प्रथमो दैव्योऽभिकक्क अहिंस सर्वाञ्जं भयन्त सर्वाश्च जातु धान्योधरा चेहि पराशुभ असौ जस्ताम्रो अरुणौ तव ब्रुः सुमङ्गलः जय चैन गुंरुद्रा अभितो चक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहेड ईमहे असौ जोपसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अद्रसन्नद्रसन्नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवा यसहस्राक्षायमीढुके अथौज्ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तमवयोरात्नोर्जम्मा ज्यास्ते हस्तैकवः पराता भगवो वपा विजन्धनुः कपर्दिनो विचल्यो बाणवामुत अनेसन्नस्य जायिखव आवुरुषनिखङ्गदिः जाते हेतिर्मे दुष्टमास्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्तु मैक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः अथो जयखुदिस्तवारे अस्मन्निदेहितम् अवत्यत्यधनुष्टगुं सहस्राक्ष शते खुदे निसृजशल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायाना दताय दिष्टवे उभाभ्या मुतते नमो बाहुभ्यान्तवधन्वने मानो महान्तमुतमानो अर्वकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो बदेः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोके तनये मान आयुखि मानो गोखमानो अश्वेकुरीरिकः मानो वीरानुद्रवामिनो बधीरे हविक्मन्तः सतमित्वा हवामहे ओम नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशांच पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्पिञ्जराय त्रिखिमदे पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बबलुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवस्य हित्यै जगतां पतये तायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्तिब्बनानां पतये नमो नमो रोहास्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिविस्कृताय उखदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे बाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो चरघोखाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय तयाधापते सत्त्वनां पतये नमो नमः समानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गणे कगुभायस्ते नानां पतये नमो नमो निचरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इखुदिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रीकाय इभ्यो जिखागुं सदिवो मुष्णतां पतये नमो नमः श्रीमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यो विक्रेन्दानां पतये नमः नमः उष्णिखिणे गिरिचराय कुलुञ्जानां पतये नमो नमः इखुमद्भ्यो धन्वायिभ्यस्सवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यस्सवो नमो नमः आयशद्भ्यो सद्भ्यस्सवो नमो नमः विसृजद्भ्यो विद्यद्भ्यस्सवो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यस्सवो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यस्सवो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यस्सवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यस्सवो नमो नमो स्वेभ्यो स्वपतिभ्यस्सवो
नमो नम आभ्यादिनेभ्यो विभजन्ति